सुइया पहाड़े बाटे इह तनी भारे बाटे, धीरे तू चलते रह ए धनिया। नमस्कार, प्रणाम भैया लोग। हम राइटर धनेश दर्कन स्वागत करते हैं लोग के अपन यूट्यूब चैनल में। तो हाँ भैया लोग, आज लेके आ गल बनी खेसारी जी के ट्रैक पे, जे उनका साल भर पहले एगो गाना आए रहे लव कल सब होई। तो हाँ भैया लोग, वही ट्रैक पे हम बोल बम मेटल लेके आयल बने रहुआ लोग खातिर। बहुत ही मस्त सॉन्ग बा, रहुआ लोग के बहुत पसंद आई। तो हाँ भैया, एक बात और कहल चाहेम कि अगर रहुआ सिंगर बनल चाहता नहीं तो हमारे चैनल से जुड़ जाइए, कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहनी भैया लोग। डेली नया नया मेटल लेके आते रहनी रहुआ लोग खातिर। गाना कैसे लिखल जाला, गाना में तुकबंदी कैसे मिलाओ जरा सब बताए ना भैया लोग। तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन कॉल करके घंटी के दबा दी। तो चलिए भैया लोग वीडियो स्टार्ट करल जाओ। चलिए भैया लोग, रहुआ लोग के एक बार पहले पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो चलिए लोग वीडियो स्टार्ट करल जाओ। सुइया पहाड़ बाटे इह तनी भार बाटे, धीरे तू चलते रह ए धनिया ए धनिया। तो हाँ भैया लोग, जौन खेसारी भैया वो गाना में जौन ई डायलेक्ट मरले बनी, तो समझी लोग ये डायलेक्ट जब म्यूजिक स्टार्ट हुई तो ये डायलेक्ट बोले के पड़ी भैया लोग। तो अब चलिए लोग चलल जाओ अब गाना के तरफ। तो लड़की के बोलिए रही भैया लोग कि पिया चलल ना अब हमसे जाला हो, हमरा पौआ में पड़ गई छाला हो। ये दो बार आई भैया लोग, पिया चलल ना अब हमसे जाला हो, हमरा पौआ में पड़ गई छाला हो, आ तनी रुकी पिया चली आराम कली। तो लड़का के बोलिए रही भैया लोग कि बोलबम बोला सफल मिली, आ पौआ में बल मिली। तो यो दो बार आई भैया लोग। तो चलिए लोग, रउआ लोग के डेमो गा के सुना दी, स्पष्ट हो जाई। बहुत ही प्यारा सॉन्ग बा भैया लोग। तो चलिए लोग, रउआ लोग के डेमो गा के सुना दी। सुइया पहाड़े बाटे इह तनी भारे बाटे, धीरे तू चलते रह ए धनिया, अरे ए धनिया। तो ये डायलेक्ट हो गल भैया लोग। अब चले लोग डायरेक्ट गाना के तरफ। अब पिया चहलल ना अब हमसे जाला हो, हमरा पौआ में पड़ गइल छाला हो। दो बार आई भैया लोग। अब पिया चलल ना अब हमसे जाला हो, हमरा पौआ में पड़ गइल छाला हो, आ तनी रुकी पिया चली आराम कली। तो लड़का के बोलिए रही भैया लोग कि बोलबम बोला सफल मिली, आ पौआ में बल मिली। बोलबम बोला सफल मिली, आ पौआ में बल मिली। तो उम्मीद करता नहीं भैया लोग, रउआ लोग के मैटर अच्छा लागल तो एगो वीडियो के लाइक कर दी लोग भैया लोग। अब कमेंट करके बताई लोग अगला गाना के पर लिखे के बा। अब वीडियो के शेयर भी कर देम लोग भैया लोग। तो खाली मुखरे लिए नहीं भैया लोग। अगर अच्छा मैटर लागल तो कमेंट करके बताएम लोग, कल फूल लेके हम रउआ लोग के बीच में। तो अगर हमारे चैनल पर नया बनी तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली। चलिए मिले अगले वीडियो में, तब तक बाय, जय हिंद।